भाई साहब, पावर स्टार पवन सिंह के फैन इतने बड़े बड़े हैं जेकर कारनामा सुन के आपको होश उड़ जाई। अरे अपने पत्नी के बांध के पवन सिंह का गाना सुन रहा बा ई एगो पवन सिंह के फैन। चला पूरी कहानी बताओ। अगर एकरे पहले अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पे नया बाने तो यार हमारे चैनल के सब्सक्राइब करा, अगर फेसबुक पे हो तो पेज के फॉलो करा। पूरी कहानियां ने यार विस्तार से बता देती ला। भाई साहब, पावर स्टार पवन सिंह के मरी कहा लाने की यार फैन गिरी भी बहुत बड़ी चीज है। मैंने कहा ना कि फैनगिरी भी बहुत ही बड़ी चीज है। भाई साहब, पावर स्टार पवन सिंह के एगो आदमी जो है कि बहुत ही बड़ा फैन बा, उनके गानों का दीवाना बा, लेकिन वही के पत्नी उनसे बहुत ज्यादा चिढ़े ले। पवन सिंह के गाना बजौले ना चाहे ले, तब पति देव के बहुत ही ज्यादा गुस्सा होला। जब भी वो गाना लगावल चाहे पवन सिंह के टीवी में, तो उनका पत्नी जी गाना है कि हटा देने कहीं नहीं, पवन सिंह गाना नहीं बजी। तो भाई हो वो आदमी एक दिन दो दिन तीन दिन देखत देखत रहा, लेकिन ओकरे मन में वो आग जो उत्पन्न होत रही अपने पत्नी के लिए कि आखिरकार हमारे फैन से, हमारे पावर स्टार से इतना चिढ़े लेकर है। भाई वो लास्ट में परिणाम ही देखे को मिलेगा कि अपने पत्नी के हाथ गोड़ पैर बांध के ई जवान मुंह पे पट्टी बांध के बगल में रखले बा। अब फिर टीवी पे होम थिएटर पे पवन सिंह का गाना बजा के एकदम ओके बिरा रहल बा, चमका रहल बा, और अपने दिल में जितना भी भड़ास बा, जितना भी क्रोध बा, सब कुछ ओकरे ऊपर निकाल रहल बा। आ ई वीडियो भाई हो जब से वो सोशल मीडिया पे डलले बा, ई काफी बढ़िया तरीका से वायरल हो रहा बा, जिके देख के आदमी लोग ये कहला कि बा भाई इतनी बड़ी यार फैनगिरी होले। भाई साहब सही बात है, फैनगिरी बहुत बड़ी होले। अभी हाल में ही पवन सिंह के फैन खेसारी के ऊपर ढेला मार दिल रहलन है, और खेसारी के फैन पवन सिंह के ऊपर ढेला मार दिले रहलन है। तो भाई वो फैनगिरी केहू के ना छोड़त। तो फिलहाल में अपने पत्नी के भी ना छोड़े बा, हाथ पैर बांध के पवन सिंह के गाना सुन रहा बा। ये फैन के लिए आप क्या कर चाहे नीचे कमेंट करा। अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पर नया हुआ तो यार हमारे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।